व्यू 360 में। वजीर आला सिंध मुराद अली शाह की वॉइस ऑफ अमेरिका से खुसूसी गुफ्तगू। समाजी फासलों के बायस अमेरिका के इस्लामी मराकिज अपनी सरगर्मियां कैसे बदल रहे हैं और छींक दर हकीकत कितनी खतरनाक होती है। वॉइस ऑफ अमेरिका वाशिंगटन से मैं हूं सारा जमान। आप देख रहे हैं व्यू 360। अमेरिका में कोरोना वायरस के सबब अमवात 10,000 से तजावुज कर चुकी हैं। वफाकी हुकूमत की गाइडलाइंस यही हैं कि इस महीने के आखिर तक लोग घरों पर ही रहें, लेकिन साथ ही रियासतों को ये इजाज़त भी दी गई है कि वो अपने मकामी हालात के मुताबिक ही इन हिदायत पर अमल दरामद करें। अगर इनको चाहें तो मजीद सख्त भी कर सकते हैं। बहुत से लोग ये भी जानना चाहते हैं कि वॉइस ऑफ अमेरिका की टीम, व्यू 360 की टीम बाहर क्यों नजर आ रही है। उसकी वजह यह है कि हमें वॉइस ऑफ अमेरिका के मुलाजमीन को खुसूसी इजाज़त नामे दिए गए हैं, जिन्हें हम अपने साथ इस वक्त रख रहे हैं, ताकि अगर पुलिस या दीगर सरकारी हुकाम हमसे ये सवाल करते हैं कि हम इन मुश्किल हालात में भी बाहर क्यों हैं, तो हम उन्हें बता सकते हैं कि हमारे काम की नौयत क्या है। पाकिस्तान की बात करते हैं। 14 अप्रैल तक लॉकडाउन का ऐलान वफाकी हुकूमत कर चुकी है। चीफ मिनिस्टर सिंध के मुराद अली शाह, उन्होंने वॉइस ऑफ अमेरिका से खुसूसी गुफ्तगू में कहा है कि न सिर्फ वो वफाकी हुकूमत के इस फैसले से पूरी तरह मुत्तफिक हैं कि 14 अप्रैल तक लॉकडाउन रखा जाए, बल्कि वो इसे वक्त से पहले ख़त्म करके इसके असरात भी ज़ाया नहीं करना चाहते। और फिलहाल वो ये भी वसूख से नहीं कह सकते कि 14 अप्रैल को लॉकडाउन मुकम्मल तौर पर ख़त्म हो जाएगा या किसी न किसी शक्ल में उसके बाद भी जारी रहेगा। सिंध के चीफ मिनिस्टर मुराद अली शाह की वॉइस ऑफ अमेरिका से खुसूसी गुफ्तगू, आइए देखते हैं। अभी तक कोई बड़े नंबर में केसेस हमारे पास कच्ची आबादियों से इस्लाम एरियाज़ में नहीं आए, इसलिए कि अगर उधर आ गए तो उनको रोकना, उनको संभालना बड़ा मुश्किल हो जाएगा। वो स्प्रेड भी बड़ी तेज़ी से करेंगे, इसलिए कि वहाँ गुंजान आबादियाँ हैं, एक एक कमरे में, एक एक घर में दर्जनों के हिसाब से लोग रहते हैं, और वो आइसोलेशन उस तरीके की नहीं कर सकते कि जो एक मुतवसत तबके का शख्स जो अपने घर में एक अलग कमरे में रह सकता है वो कर सके। तो ये तो फ़र्क हुआ है, लेकिन अभी भी मैंने कहा ना कि ये कोई विक्ट्री डिक्लेयर करने वाली, वो विक्ट्री तभी डिक्लेयर कर सकेंगे जब इसका कोई इलाज आ जाएगा। जो बहुत ज़्यादा डेवलप्ड कंट्रीज़ हैं उनके हेल्थ सिस्टम्स कोलैप्स कर गए हैं इस पेंडेमिक की वजह से। हमारे हेल्थ सिस्टम्स कोई इतने अच्छे नहीं हैं, हमें पता है, हमें अपनी लिमिटेशंस पता है, हमें पता है कि हम क्या चीज़ तक हैंडल कर सकते हैं। हमारे पास इसी वजह से ये लॉकडाउन किया और लॉकडाउन और इफेक्टिव करने की कोशिश कर रहे हैं कि हम जिस हद तक मुमकिन हो अपनी हेल्थ फैसिलिटीज़ को बढ़ा सकें ताकि इस वबा से मुकाबला कर सके। लेकिन लेसन्स लर्न बिल्कुल पूरी दुनिया ने सीखा है। इस लॉकडाउन का जिसका फैसला सबने किया था साथ मिलके, सूबे के जो भी स्टेक होल्डर्स थे, उसका मकसद क्या था कि सोशल डिस्टेंसिंग हो, लोग एक दूसरे के करीब ना आए। कुछ और लोगों की प्रायोरिटीज़ कुछ और हैं कि जी इंडस्ट्री चलती रहे, मैं उससे इत्तेफाक नहीं करता हूँ। मेरा ये ख्याल है कि जब तक हम इस वबा पे एक हद तक कंट्रोल ना कर लें, प्रॉपर SOPs ना बना लें, इंडस्ट्री खोलेंगे तो उस इंडस्ट्री के मजदूर को अगर हमने इन्फेक्ट कर दिया और वो मजदूर जब अपने घर पे जाएगा जहाँ पे दर्जनों लोग एक छोटे से मकान में रहते हैं उनको इन्फेक्ट करेगा, तो वो काउंटर प्रोडक्टिव होगा, वो इंडस्ट्री को तबाह करेगा। हमने खुद कहा है कि इसको ईज ऑफ करेंगे। ज़्यादा अरसे ये मैं चाहूँ भी तो ये नहीं चल सकता ज़्यादा अरसे। मैं चाहूँगा नहीं, मैं वही चीज़ करूँगा जो एक कलेक्टिव डिसीजन हो। हमें पता है ज़्यादा अरसा ये सस्टेन नहीं कर सकेंगे, खोलना पड़ेगा। पोस्ट लॉकडाउन एक SOP बना रहे हैं हर एक के लिए, और इसमें कारोबारी मराकज़, इंडस्ट्री, दुकानें, स्कूल, मसाजिद, हर शोबा ज़िंदगी से रखने वाले लोगों के लिए एक SOP बनेगी, उनके साथ सलाह मशवरे से बनेगी। मेरी अपनी कोई लॉकडाउन के ऊपर कोई फिक्सेशन नहीं है कि मैंने लॉकडाउन करना ही करना है। ये लॉकडाउन जो किया, शुरू किया, जिस तरीके से बढ़ाया, वो एक इज्तिमाई राय के हवाले से बढ़ाया गया। तो वही इज्तिमाई राय जो आएगी उस हिसाब से इसको ईज ऑफ करेंगे। और मैं फिर वो रिपीट करता हूँ कि दुनिया बदल गई है। इस बदलती दुनिया के हवाले से हमें अपनी ज़िंदगी, जब तक इस वायरस पे टोटल कंट्रोल ना पा लिया जाए, हमें वो फॉलो करनी पड़ेगी। पाकिस्तान के दौरे पे आए एक चीनी वफ्द ने सूबा पंजाब की हुकूमत को मशवरा दिया है कि मजीद 28 रोज़ तक लॉकडाउन जारी रहना चाहिए। लेकिन आप जानते हैं कि पंजाब की हुकूमत ने कुछ सनतों को महदूद पैमाने पर अपनी सरगर्मियाँ दोबारा शुरू करने की इजाज़त दे दी है।
صوبہ پنجاب کی وزیر صحت ڈاکٹر یاسمین راشد نے وائس آف امریکہ سے خصوصی گفتگو میں کہا ہے کہ لاک ڈاؤن کے مثبت اثرات نظر آ رہے ہیں، لیکن چونکہ آنے والے دنوں میں کیسز کی تعداد میں اضافہ متوقع ہے، اس لیے ان کا محکمہ اس صورتحال سے نمٹنے کے لیے خصوصی اقدامات بھی کر رہا ہے۔ تفصیلات آئیے جانتے ہیں انہی کی زبانی۔ کیسز تو آئیں گے، ہماری یہ کوشش ہے کہ اتنے آئیں جن کو ہم ہسپتالوں میں سنبھال سکیں، کیونکہ اس وقت ہم نے پنجاب کے اندر 10,000 بیڈز جو ہیں وہ مخصوص کیے ہیں کرونا وائرس کے لیے، اور ہم بڑھا کے اس کو 20,000-25,000 تک بھی لے کے جا سکتے ہیں۔ بہت ریکویسٹ کیا گیا تھا اجتماع کو کہ آپ لوگ اس سال نہ کریں، آپ کو پتہ ہے اتنا بڑا فریضہ حج کا جو ہے وہ اس وقت ڈولڈرمز میں ہے، یہ بھی سوچا جا رہا ہے حج ہوگا یا نہیں ہوگا اس سال۔ خانہ کعبہ کا طواف رک گیا، مسجد نبوی میں نماز رک گئی، نماز تو سب پڑھ رہے ہیں لیکن مسجد نبی کے اندر جا کے نہیں۔ تو اجتماع کو بھی ریکویسٹ کیا گیا تھا ہماری ایڈمنسٹریشن کی طرف سے کہ آپ مہربانی کر کے آپ یہ اجتماع نہ کریے، اور اس کے باوجود انہوں نے کیا۔ اب جب بہت سارے لوگ اکٹھے ہو گئے اور آپ کو پتہ ہے باہر سے بھی ان کے وہ آئے ہوئے تھے ڈیلیگیٹس، تو جو باہر سے ڈیلیگیٹس آئے ہیں آپ کو پتہ ہے جو مین ہمارا پرابلم ہوا ہے وہ یہ ہے کہ کرونا وائرس ہیز کم فرام آؤٹ سائڈ پاکستان۔ جب وہ آئے تو پھر آپ کو پتہ ہے کہ ایک بندہ اگر بیٹھے گا ایک محفل کے اندر اور اس کے اندر 30 بندے بیٹھے ہوئے ہیں تو بہت زیادہ چانسز اٹھتے ہوئے 15 کو انفیکٹ کر کے نکلے گا۔ ابھی تو جن کے سمٹمز ہیں ان کو ہم میو میں دے رہے تھے، جن کے ذرا سمٹمز جیسے مائلڈ نمونیا وغیرہ اگر ڈیولپ ہو تو ان کو دے رہے ہیں۔ ایک ہم نئی ٹرائل کرنے لگے ہیں جس ٹرائل کے اندر جن کے کوئی سمٹمز نہیں ہیں اور جن کے بہت مائلڈ سمٹمز ہیں ان کو ہم دے کے دیکھیں گے ڈز اٹ اسٹاپ دا کورس۔ اور یہ ہمارے پاس اسٹیٹسٹکس جو ہیں یہ کو لگیں گے 3-4 ہفتے جتنے لوگوں پہ ہم ٹرائل کریں گے کہ ڈز اٹ ریئلی ہیو این افیکٹ اور ناٹ، جس کے اندر کلوروکوئن اور ہائیڈروکسی کلوروکوئن دونوں ہیں۔ امیون سسٹم تو ہمارا باقیوں سے اس لیے بہتر ہے کہ ہم لوگ اتنے زیادہ ایکسپوز ہوتے ہیں ٹو ڈیزیزز اینڈ بیکٹیریا اینڈ وائرل انفیکشن کہ نیچرلی امیون سسٹم آپ کا ڈیولپ ہوا ہوتا ہے۔ اب سال میں 3 دفعہ فلو ہو جاتا ہے ہم لوگوں کو۔ ابھی تک جو ہمارے سامنے اس وقت پیشنٹس آ رہے ہیں وہ میجورٹی ہیں وہ جو کوارنٹین میں ہیں، جیسے آپ کو پتہ ہے کہ اس طرح کے بھی کوئی تقریباً 10,000 لوگ جو وہ انڈر کوارنٹین ہیں۔ تو جو سب سے بڑا نمبر ابھی پچھلے 2 دنوں میں آیا ہے جو 145 کا نمبر ہے وہ انہی کوارنٹین اجتماع کا آیا ہے۔ لاہور میں سب سے زیادہ ہے جو تقریباً 200 سے اوپر نکل گئے ہیں کیسز، اور اس کے بعد جو ہے وہ گجرات ہے، اور پھر اس کے بعد راول پنڈی اینڈ دین جیلم۔ یہ ہمارے اب مین ہاٹ اسپاٹس ڈیولپ ہو رہے ہیں۔ پاکستان کے مختلف شہروں میں آنے والے دنوں میں چونکہ کرونا وائرس کے کیسز کی تعداد میں اضافے کی توقع ہے، اس لیے اس بات کا بھی امکان ہے کہ اسپتالوں پہ بوجھ بڑھے گا۔ پشاور میں قائم لیڈی ریڈنگ ہاسپٹل شہر کا سب سے اہم طبی مرکز ہے۔ یہ مرکز کرونا وائرس کے مریضوں کا بوجھ اٹھانے کے لیے تیار رہے، اس کے لیے دیگر بہت سی سرگرمیوں کو اب وہاں محدود کر دیا گیا ہے۔ وائس آف امریکہ کے نمائندہ عمر فاروق بتا رہے ہیں کہ موجودہ صورتحال میں بھی مختلف امراض کے شکار افراد کا ڈاکٹر سے رابطہ بنا رہے، اس کے لیے بھی لیڈی ریڈنگ ہاسپٹل میں خاص اقدامات کیے جا رہے ہیں۔ مزید تفصیلات اس رپورٹ میں۔ محراب خان گزشتہ 4 دنوں سے پشاور کے سب سے بڑے طبی مرکز لیڈی ریڈنگ ہسپتال میں اپنے مریض کے ساتھ موجود ہیں۔ انہیں شکایت ہے کہ ان کے مریض کو مناسب توجہ نہیں مل رہی۔ علاج میں تو بہت مسائل ہے کیونکہ ڈاکٹر نہیں ہے، او ڈی بند ہے، 4 دن سے ہم ادھر بیٹھے ہوئے، بہت مشکلات ہے جی کرونا کے حوالے سے۔ کورونا وائرس کے سبب پشاور کے تمام بڑے ہسپتالوں میں او پی ڈی بند کر دی گئی ہے، ریگولر آپریشن تھیٹرز بھی بند ہیں اور صرف ایمرجنسی میں آنے والے مریضوں کا علاج کیا جا رہا ہے۔ مریضوں کو تھوڑی بہت اگر مشکلات ہیں تو وہ الیکٹیو سروسز میں ہیں، جس کا مطلب ہے کہ ہماری او پی ڈی اور جو الیکٹیو آپریشنز جو ہم نارملی کرتے ہوتے ہیں تو ان میں تھوڑی سی پرابلم ہے۔ وہ فی الحال ہم نے او پی ڈی اور جو الیکٹیو آپریشنز ہیں وہ ہم نے فی الحال سسپینڈ کیے ہیں۔ اسی ہسپتال میں معدے کے آپریشن کے بعد صحت یابی کے منتظر عبد المنان کہتے ہیں کہ انہیں تمام سہولتیں بروقت ملی۔ بہت اچھا علاج ہو رہا ہے، ہر ایک چیز جو ہے میسر تھی، ڈاکٹر موجود تھے، کوئی چیز کی کمی نہیں تھی، انجیکشن لگنا ٹائم پہ تھا، ڈاکٹر ہر ٹائم کھڑے رہتے تھے۔ ڈیلی او پی ڈی بند کرنے کے بعد ہسپتال مریضوں کے لیے ٹیلی میڈیسن کی سروس مہیا کر رہی ہے۔ مریض آن لائن یا ٹیلی فون کے ذریعے گھر بیٹھے ڈاکٹر سے رابطہ کر کے نسخہ حاصل کر سکتے ہیں۔ ٹیلی میڈیسن کا مقصد یہ ہے کہ یہاں پر آن لائن جو ہے وہ ٹیلی فون کے تھرو اور نیٹ کے تھرو ہمارا ایک الگ سیکشن ہے آئی ٹی نے بنایا ہے،
تو ان میں ہمارے ڈاکٹرز جو ہیں وہ بیٹھتے ہیں، تو ٹیلی فون کے ذریعے جو ہے وہ کچھ مسائل جو ہوتے ہیں پیش آ سکتے ہیں، تو ان کے بارے میں جو ہے نا وہ مشورہ اور علاج وہ ہم آن لائن کرتے ہیں جی۔ لیڈی ریڈنگ ہسپتال کی انتظامیہ کا کہنا ہے کہ کرونا وائرس کے خطرے سے نمٹنے کے لیے انہوں نے ایک مریض کے ساتھ ایک تیماردار کی پالیسی اپنانے کا اعلان کیا ہے، تاہم اب بھی کئی لوگ اس پالیسی پر عمل کرتے دکھائی نہیں دے رہے۔ یہ نہ صرف مریض کے لیے خطرے کا باعث بن رہا ہے بلکہ موجودہ حالات میں ہسپتال کا نظام چلانے کی راہ میں بھی رکاوٹ کا باعث بن سکتا ہے۔ عمر فاروق، وائس آف امریکہ، پشاور۔ چمن اور تورخم کے مقام پہ پاکستان نے افغانستان کے ساتھ سرحدی گزرگاہوں کو 4 دنوں کے لیے کھولا ہے تاکہ پاکستان میں پھنسے ہوئے افغان شہری اپنے وطن واپس جا سکیں۔ یہ گزرگاہیں کورونا وائرس کے پھیلاؤ کو روکنے کے لیے ہی بند کی گئی تھیں۔ 4 دنوں کے دوران تورخم کے بارڈر سے تو روزانہ 1000 کے قریب افغان شہریوں کی مدد کی جائے گی کہ وہ اپنے وطن واپس جا سکیں۔ جب یہ بارڈر کھولا گیا تو چمن کے مقام پہ صورتحال کیسی تھی، یہ دیکھنے کے لیے ہمارے ساتھی مرتضی زہری وہاں موجود تھے۔ کیا انہوں نے دیکھا، انہی کی زبانی جانتے ہیں۔ اس وقت میں چمن جو پاک افغان سرحد ہے یہاں پر موجود ہوں، اسی طرح تورخم بارڈر پر بھی یک طرفہ طور پر جو پاکستان میں پھنسے افغان باشندے تھے، جو لاک ڈاؤن اور کرونا وائرس کے حوالے کے بعد جو صورتحال پیدا ہوئی تھی، اس کے بعد بارڈرز کو بند کیا گیا تھا، تو اس کے بعد یہ لوگ پھنسے ہوئے تھے اور اب یہ یہاں سے افغانستان کی جانب جا رہے ہیں اور بڑی تعداد میں یہاں پر لوگ موجود ہیں اور لمبی لمبی قطاریں لگی ہیں۔ ہم نے پورا جو بارڈر کا ایریا ہے اس کے تقریباً 1 سے 2 کلومیٹر کے جو احاطہ ہے وہاں پر بڑی تعداد میں لوگ موجود ہیں، ان کا سامان موجود ہے، ان کے پاس خواتین ہیں، بچے ہیں، بزرگ جو شہری ہے وہ موجود ہیں۔ یہاں پر ان کی اسکریننگ بھی کی جائے گی اور اس کے ساتھ یہ بتایا گیا ہے کہ جو بارڈر پر ان افراد کو واپس افغانستان جانے دیا جائے گا جن کے پاس مستند جو ان کے کاغذات ہوں گے، جو ان کے حکومت کی جانب سے جاری کردہ جو ان کے مستند اسناد ہوں گے، وہی افراد جو ہے وہ یہاں سے جا سکیں گے۔ پاک افغان سرحد جو بند ہے اس کی وجہ سے پاک افغان ٹرانزٹ ٹریڈ جو ہے وہ بھی تقریباً 1 ماہ سے زائد کا عرصہ گزر چکا ہے، یہاں سے جو ہے ٹریڈ نہیں ہوئی ہے اور اس کے ساتھ جو نیٹو سپلائی ہے وہ بھی بند ہے۔ افغانستان میں جو لوگ پھنسے ہیں ان کی واپسی کے حوالے سے تاحال حکومت کی جانب سے کسی قسم کا فیصلہ سامنے نہیں آیا ہے، لیکن ہم نے بارڈر پر یہاں چمن بارڈر پر یہ دیکھا ہے کہ ایک بہت بڑا جو کرنٹینہ سینٹر ہے وہ بنایا گیا ہے جس میں خیمہ بستی بھی بنائی گئی ہے اور 500 کے قریب جو افراد ہیں ان کو یہاں پر رکھنے کی سہولیات جو ہے وہ فراہم کی گئی ہیں۔ بتایا یہ جا رہا ہے کہ جب وہاں سے حکومت کی جانب سے افغانستان میں جو لوگ پھنسے ہیں وہ جب واپس آئیں گے تو ان کی پہلے اسکریننگ ہوگی اور اگر اس طرح کا کوئی مشتبہ کیس سامنے ہوگا کرونا وائرس کے حوالے سے تو ان کو اس کرنٹینہ سینٹر میں رکھا جائے گا۔ اس وقت جو پاکستان اور افغانستان کے درمیان سرحدی گزرگاہیں کھولی گئی ہیں ان سے صرف پاکستان میں موجود افغان شہریوں کو ہی وطن واپس جانے کی اجازت ہے، لیکن دوسری طرف افغانستان میں بھی اس وقت تقریباً 8000 پاکستانی ڈرائیورز اور ٹرانسپورٹرز پھنسے ہوئے ہیں۔ اس کے علاوہ تقریباً 90 طالب علم بھی ہیں جو افغانستان کے مختلف شہروں میں زیر تعلیم ہیں۔ ان کی پاکستان واپسی کے بارے میں جو ہدایات ہیں ان کے اعلان کا فی الحال انتظار کیا جا رہا ہے۔ تازہ ترین خبریں، اہم واقعات، آڈیو ویڈیو رپورٹس اور تجزیے دیکھنے، سننے اور پڑھنے کے لیے ڈاؤن لوڈ کیجیے VOA اردو کی نئی ایپ۔ خبریں اب ہر وقت آپ کی مٹھی میں۔ امریکہ کی بیشتر آبادی کو اگرچہ اس وقت یہی حکم دیا گیا ہے کہ وہ محدود کرے اپنی نقل و حرکت کو اور لوگ گھروں پہ ہی رہیں، مذہبی عبادت گاہوں کو بہرحال کسی نہ کسی قسم کا استثناء حاصل ہے ان پابندیوں سے۔ یہاں تک کہ ریاست نیو یارک میں جو کہ کرونا وائرس کی وبا کا مرکز ہے، عبادت گاہوں کو بند نہیں کیا گیا لیکن ان پہ یہ زور دیا جا رہا ہے کہ وہ اجتماعی عبادات سے گریز کریں۔ ان حالات میں اسلامک سینٹرز اور مساجد کس طرح سے تبدیلیاں لا رہے ہیں، حالات کا سامنا کیسے کر رہے ہیں، اس بارے میں فائزہ بخاری نے بات کی اسلامک سرکل آف نارتھ امریکہ کے سابق صدر امام نعیم بیگ سے۔ یہ ریاست ورجینیا میں واقع دارالہجرہ اسلامک سینٹر ہے جہاں کرونا وائرس کی عالمی وبا پھیلنے سے قبل نماز جمعہ کی ادائیگی کے لیے ہال نمازیوں سے کھچا کھچ بھر جایا کرتا تھا۔
लेकिन समाजी फासले की हिदायत पर अमल दरामद को यकीनी बनाने के लिए दीगर पब्लिक मकामात की तरह इसे भी आवाम के लिए बंद करना पड़ा। मस्जिद गैर मुअय्यना मुद्दत तक के लिए बंद रहेगी, इज्तिमाई नमाजों और दीगर तमाम सरगर्मियों के लिए। मसाजिद बंद करना पड़ी तो कम्युनिटी से ताल्लुक जोड़े रखने के लिए अमेरिका के इस्लामी मराकज़ ने ऑनलाइन प्लेटफॉर्म्स का सहारा लिया। समाजी और मजहबी मौज़ूआत पर रिकॉर्डेड और बराह रास्त मवाद सोशल मीडिया प्लेटफॉर्म से नशर किया जा रहा है। हमारे जो रेजिडेंट स्कॉलर हैं शेख शाकिर, उनका वर्चुअल खुतबा जो हमने लाइव टेलीकास्ट किया और तकरीबन 1000 से ज़्यादा लोगों ने उसको लाइव सुना, तो माशाल्लाह इसका रिस्पांस बहुत है, लोग अप्रिशिएट कर रहे हैं इन सर्विसेज को। कोरोना वायरस से बचाव के अहकामात पर अमल दरामद की वजह से इन इस्लामी मराकज़ की तरफ से फराहम की जाने वाली कई सर्विसेज में भी तब्दीली आई है। लोग दरख्वास्त करते हैं कि जी उन्हें ग्रोसरी की ज़रूरत है, पैकेजेस बनाते हैं जिसकी भी रिक्वेस्ट आती है, ग्लव्स पहन के मास्क पहन के उनके डोर पे ड्रॉप करते हैं, फिर वहाँ से हम उन्हें कॉल करते हैं कि जी खाना ग्रोसरी डिलीवर हो गई है, आप जाके अपने डोर से पिकअप कर लें उसको। हमारे जो इमाम हैं, इमाम मोहम्मद माजिद एडम सेंटर की, उनकी तरफ से ये हमें हिदायत मौसूल हुई है कि भाई अगर किसी के इंतकाल होता है, डेथ होती है बिकॉज ऑफ कोरोना वायरस, तो वो जिस तरह भी बॉडी बैग में हॉस्पिटल रिलीज करेंगे बॉडी को सील बैग में जो कर रहे हैं वो आजकल, वो फ्यूनरल होम जाएगा। फ्यूनरल होम में कोई गुस्ल कोई कुछ नहीं होगा, बॉडी उसी तरह रहेगी। चंद लोग मिलके नमाज जनाजा वहाँ अदा करेंगे। अगर वहाँ पॉसिबल नहीं है तो वो जनाजे को जो है कब्रिस्तान ले जाएंगे और दफनाने से पहले वहीं नमाज जनाजा अदा की जाएगी और फिर उसी बॉक्स के साथ उनकी वहाँ तदफीन की जाएगी। कोविड-19 के असरात खत्म होने के बाद जिंदगी दोबारा नॉर्मल कब होगी, फिलहाल कोई नहीं जानता, लेकिन उस नए नॉर्मल के आने तक ये इस्लामी मराकज़ अपनी कम्युनिटी से जुड़े रहने के लिए जदीद टेक्नोलॉजी पर इन्हिसार कर रहे हैं। फायजा बुखारी, वॉइस ऑफ अमेरिका, वाशिंगटन। अमेरिका में भी बहुत से मजहबी रहनुमा लोगों को अकीदे की ताकत के सहारे इस मुश्किल वक्त से लड़ने की तलकीन कर रहे हैं और बाज़ केसेस में तो दीन की बरकतें लोगों तक ले जाने की कोशिश भी कर रहे हैं। एक ऐसी ही कोशिश वाशिंगटन डीसी के ऑर्थोडॉक्स इथियोपियन चर्चेस की जानिब से की गई। इन चर्चेस ने इतवार के रोज़ मिलकर वाशिंगटन के करीब रियासत वर्जीनिया के एक इलाके में जुलूस की शक्ल में उन आबादियों का चक्कर लगाया जहां इथियोपिया से ताल्लुक़ रखने वाले मसीही तारिकीन वतन की बड़ी आबादी रहती है। एक खुले ट्रक पर सवार चर्च के मेंबर्स जलते हुए लोहान का धुआं देते रहे, जिससे अकीदतमंद मुस्तफीद होने की कोशिश करते दिखाई दिए। We are going around blessing the area around this area. This is Ethiopian Orthodox Church. डीसी मेट्रोपॉलिटन के इलाके के तमाम ऑर्थोडॉक्स चर्चेज मिलकर इलाके का चक्कर लगा रही हैं और अपने मानने वालों में बरकत बांट रही हैं, क्योंकि लोग कोरोना वायरस की सूरत हाल की वजह से चर्चेज में नहीं आ सकते और हम इन्हें पाक भी कर रहे हैं। You're not able to come to church, so we try to pass the blessing for everybody. हम खुदा पर यकीन रखते हैं कि इससे कोरोना वायरस दूर होगा। कैसे, ये मेरे लिए समझाना बहुत मुश्किल है। बहरहाल अमेरिका की कुछ रियासतों में इस वक्त बाज़ बड़े चर्चेस पे इस लिहाज से तनकीद भी की जा रही है कि वो स्टे एट होम ऑर्डर्स के बावजूद लोगों को इबादत के लिए जमा भी कर रहे हैं और सोशल डिस्टेंसिंग यानी समाजी फासले का ख्याल नहीं रख रहे। दुनिया भर से अहम खबरों के लिए आप जब चाहें लॉग ऑन कर सकते हैं facebook.com/VOA उर्दू के पेज पर। ये पेज मुस्तकिल आपके लिए अपडेट किया जाता है। इसके अलावा @UrduVOA का हैंडल आप ट्विटर और इंस्टाग्राम पे भी जरूर फॉलो कीजिए। चले इधर इधर थोड़ा इधर हो जाए। हम सब अपने आप में कहाँ परफेक्ट हैं? ये जो हमारे आसपास के लोग हैं ना, अजीफा का जब उसके बाजू में प्रोस्थेटिक्स लगा, यही एक दूसरे को बेहतर बनाते हैं और फिर मिलकर एक बेहतर मुल्क बनाते हैं हम। लेकिन मुल्क भी अपने आप में कहाँ परफेक्ट होते हैं? तो दुनिया के दूसरे मुल्क एक दूसरे के लिए हाथ बढ़ाते हैं। ऐसे ही तो एक बेहतर दुनिया बनाते हैं हम। One teacher, one book and one pen. और दुनिया में कहाँ क्या हो रहा है, हिंदुस्तान और पाकिस्तान, इसीलिए तो दिखाते हैं। नए वज़ीर-ए-आज़म इमरान खान ने इस एग्जीबिशंस के डिजाइनर डोनाल्ड ट्रंप की हिमायत का ऐलान किया। अपने आप में हम सब कहाँ परफेक्ट हैं? ये मैं हूँ।
आपका मेजबान खालिद हमीद। व्यू 360 सिर्फ आज न्यूज़ पर। आजकल घर में बैठे बैठे भी अगर किसी को छींक आए तो एक लम्हे के लिए सारे चौंक जाते हैं। लेकिन क्या आप जानते हैं कि छींक वाकई कितनी खतरनाक हो सकती है? इस बारे में साइंस क्या कहती है, आइए देखते हैं। छींक से बीमारी फैलती है। बिल्कुल, ये बीमारियों के फैलाव का एक तरीका है। मुंह से खारिज होने वाले नामियाती कतरों में बीमारी के जरासीम होते हैं, जो तेजी से एक जगह से दूसरी जगह मुंतकिल होते हैं और वसी इलाकों में फैल जाते हैं। बीमारियों के सद्देबाब के लिए काम करने वाले अमरीकी इदारों का कहना है कि छींक और खांसी से जरासीम वाले कतरे 2 मीटर तक जा सकते हैं। मैसाचुसेट्स इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी की एक तहकीक के मुताबिक ऐसे छोटे कतरे इससे भी दूर तक पहुंच सकते हैं। हम छींके मारने वाले लोगों से बचने के लिए कुछ ज्यादा नहीं कर सकते, मगर जो लोग छींक रहे हैं वो दूसरों के बचाव के लिए इक़दामात उठा सकते हैं। छींकते वक्त अपने मुंह को आस्तीन या टिश्यू में छुपाने से जरासीम के फैलने का खतरा कम हो जाता है। माहिरीन कहते हैं कि बीमार लोगों को काम पर या स्कूल जाने की बजाय घर पर रहना चाहिए ताकि दूसरे लोग मुतासिर ना हों। जो लोग पहले कभी सैनिटाइजर इस्तेमाल नहीं करते थे, आजकल जरासीम से बचने के लिए वो भी इसकी तलाश में रहते हैं। लेकिन पाकिस्तान में या तो ये बहुत सी दुकानों में मिल ही नहीं रहा, या जहां मिल रहा है वहां इसकी कीमत आसमान से बातें कर रही है। नजरुल इस्लाम बता रहे हैं कि कोरोना वायरस से बचने के लिए सैनिटाइजर ही जरूरी नहीं, इसके बगैर भी आप महफूज रह सकते हैं। पेशावर में बहुत कम लोग ही कोरोना वायरस के फैलाव से कबल हैंड सैनिटाइजर के इस्तेमाल से वाकिफ थे। अक्सर इसे मगरब से आया ट्रेंड या अमीर खानदानों का शौक करार देते थे। इस मोहलिक वायरस की आमद के बाद से लोग हैंड सैनिटाइजर्स के लिए दुकानों के चक्कर लगा रहे हैं, मगर अब इसकी कीमत आसमान से बातें कर रही है। बहुत से मकामात पे, बहुत सी दुकानों पे मैं गया हूँ, वहाँ पे सैनिटाइज़र जो है शॉर्ट है, नहीं मिल रही। यहाँ पे भी मैंने देखे हैं महंगी बहुत हैं, लेकिन चूंकि अब सेहत की बात है, हेल्थ की बात है, अब यहाँ पे सेहत पे ना मैं कंप्रोमाइज़ कर सकता हूँ ना कोई और कंप्रोमाइज़ कर सकता है। मैं तो मतलब इतने अफोर्ड नहीं कर सकता क्योंकि हमारे पास इतने वो नहीं है पैसे वगैरह। फहद आफरीदी पेशावर में हर शे स्टोर के मालिक हैं। कोरोना वायरस से कबल उनके स्टोर के शेल्फ हैंड सैनिटाइजर से सारा साल भरे रहते थे। वो कहते हैं कि बढ़ती तलब और कीमत के बावजूद उनकी कोशिश है कि कम मुनाफा पर सैनिटाइजर फरोख्त करें। सैनिटाइजर का तो काफ़ी बहुत बड़ा इशू चल रहा है आजकल, स्पेशली इसलिए कि पहले हमारी पूरा सेक्शन जो था ये पूरा सैनिटाइजर का सेक्शन था, स्पेशली ये वाला जो है। तो जब से ये कोरोना आउटब्रेक हुआ है उसके बाद ये पहले तो मार्केट में शॉर्ट है, मिल नहीं रहे, और जब मिल भी जाए तो वो ब्लैक में मिलते हैं। पेशावर में कायम रहमान मेडिकल कॉलेज के प्रिंसिपल और माहिर अमराज सीना डॉक्टर मुख्तार जमान अफरीदी के मुताबिक सैनिटाइजर्स के जरासीम कुश नताइज मुतबादिल तरीकों से भी हासिल किए जा सकते हैं। हम अपने हाथों को पानी और साबुन में अगर हम 20 सेकंड तक तरीके से धो लें तो ये सैनिटाइजर से भी ज़्यादा बेहतर है, क्योंकि उसमें आपके हाथ भी साफ हो जाते हैं और उस जरासीम जो है वो धुल भी जाते हैं। और अगर ये आपकी जो वॉश हाथ का धोना है अगर ये गर्म पानी से हो तो और ज़्यादा बेहतर है। तो सैनिटाइजर जो है वो ज़रूरी नहीं है कि हम खामखा सैनिटाइजर लें। माहिरीन के मुताबिक सैनिटाइजर्स ऐसे वक्त जरूर काम आता है जब हाथ धोना मुमकिन ना हो। जब तक साबुन और पानी आपकी पहुंच में है, सैनिटाइजर के लिए परेशान ना हो। नजरुल इस्लाम, वॉइस ऑफ अमेरिका, पेशावर। और इसी के साथ खत्म होता है आज का व्यू 360। facebook.com/VO उर्दू के पेज पे आइए और हमें बताइए कि आजकल आपको हमारा शो कैसा लग रहा है और आप इसमें किन मौज़ूआत पे रिपोर्ट्स देखना चाहते हैं, या फिर वाशिंगटन डीसी के किस जगह की सैर करना चाहते हैं। सारे ज़मान को इजाज़त दीजिए, लेकिन हमसे कनेक्टेड रहिए फेसबुक, इंस्टाग्राम और ट्विटर के जरिए। फिर मिलेंगे, तब तक के लिए खुदा हाफिज़।